Guys, welcome to back Sumin Boro YouTube channel. नोंथांमोनखौ आरोबाव गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बरायफिनबावबाय। दानिया नायदो भिडिअखौ माबायदि जायो। माने आङो ना नायनो थांगोन माने ना गोरान फोराननायाव ना गिदिर गिदिर लाबोदो। नोंथांखौ दिन्थिनो नाजागोन आं नाखौ। थ' नायलांदो भिडिअखौ। ಅದು ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ ಹೋಗ್ತದ ಅದು 41 45 ಮೀನು ಖಾಲಿ गोजोन है वीडियो मत कर दे मान ली बेटा नंबर रहा रे मेरा मत कर उसका हां मेरा करो फर्स्ट ये 45 किलो अभी कट करता है माती कट करता है ना उसका वीडियो करके पूरा डालो तुम्हारा यूट्यूब है ना वो पीपल का यूट्यूब का डालो ये मासोनो 45 दंबावो खिना गिदिर गारियाव बहुत बुरजा दं क्या था मच्छी का करो मेरा मत करो ये ಒಂದು ಟಾಟಾ ಎಸ್ ತುಂಬಿದೆ ಅದು गाड़ी सिखा ಮತ್ತೆ कार नाफोरानो इयाव ना गिदिर लाबोदो ಗೋಳ ಬಿಡ್ಸಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಯಾರು ಮಾಡ್ತೀವಿ ನೋಡ ಇದು 60 ಕಿಲೋ 70 ಕಿಲೋ ಬ್ಯಾಟ್ ಇದೆ ಫುಲ್ ಇದೆ ಕೆಳಗಡೆ ಬ್ಯಾಟ್ ಇದೆ ಸುಮಾರು ಇದೆ ಬ್ಯಾಟ್ ಉಂಟಂತ ನಗರ ಸುಮಾರು 300 नागरानी है Masih 50, 54, 58, 52 dengan macam dah macam ni itu kedar dah 33 गाड़ी में सर्विस मा बुङो बेट बेट नै नामा बेट बेट ना ಅದು ಮುಂದಲೆ ಓಕೆನೋ ಏನಕ್ಕೆ ರಿಕ್ಟಾಕ್ ಕಾಸು ಏನೋ ಕೇಳಿ ಇದು ಮೀನು ಹುಟ್ಟಿದ್ರೆ ಏನಿಲ್ಲ ಇದನ್ನ ಮಾತ್ರ ಬೇರೆ ಬೆಳೆದಲ್ಲ mutrana isinya aronnai buङो aronnai buङो aronnai unload खालामदों माने फोरानसिगोन इखो रुनानै ಕಮಾನಲ್ಲಿ ಸಾಹೇಬರ್ನವರು इसका नाम क्या है इसका नाम क्या है इसका ये क्या हाँ ಅಲ್ಲ ನೀ ತುಂಬ ಸೋಮಾರಿ ಆಗಿದ್ದೀನಿ
जाबाय नायखांबाय जों दा रुमाव थांसै नै मावाना ग्रान मावाना खनदो नै खोमले आं लायनि हे दाब्लाखौ नाङा केदारखौ नाङा दाब्ला wood loose loose Sene. अच्छा होता है तुमको करना क्या अच्छा लगता है पूरा टाइम सब फ्री है एक फोटो खींचते 2 मछली डालो guys नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे सुमिन बर' इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम थ' गाइस दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय